जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप मन अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। आज हमन का लगाने वाला हन, आप मन ला जरूर दिखाहूँ, तो चलो चलते हैं। संगवारी हो, आज हमन लगात हन प्याज भाजी। आप मन देख सकथव, माँ लगात हे, ये प्याज के थरा हरे। जैसे धान ला रोपा लगाथे, वैसे टाइप से लगात हे। संगवारी हो, देख सकथव, अभी माँ अउ मैं लगाने वाले हन थरा प्याज के, देख सकथव। संगवारी हो, आप मन ला थरा दिखात रहे हो, लेकिन माँ पीछे से कुछ बोल दिस हे, ओकर वजह से बहुत ज्यादा हंसी आत रहिस हे। संगवारी हो, देख सकथव, पालक भाजी अउ मुरी भी लगे हे, ओ साइड धनिया भी हे। संगवारी हो, हमन ह बैगन भी लगाए रहे हन, देख सकथव। मतलब बहुत दिन के लगाए रहे हन बैगन ला, त हमन ह बहुत सारा सब्जी भी खा चुके हन एकर। अउ ए हरे मोर पिताश्री, जो दिखत नइ हे। बहुत छोटे पेड़ हे संगवारी हो, नींबू के पेड़, फिर भी बहुत सारा फले रथे। बहुत सारा, गर्मी में तो इतना फले रथे कि पूछो मत, गिर गिर के पड़े रथे संगवारी हो, कोई नहीं ले जाए। अउ एक साइड अउ हे, ये देखो, ये भी छोटे हे लेकिन बहुत फलथे। अउ ए तरफ दिखात हव आप मन ला, ये बीच में जो हे वो ह पालक हरे अउ साइड साइड में हवे वो ह मूली हरे, है ना। लगा हन, एक हफ्ता से ज्यादा भी हो गे हे, थोड़ा थोड़ा बाढ़त हे। अउ साइड धनिया हे, आप मन ला। संगवारी हो, मैं का का लगाव, मोहे खुद पता नहीं है, आप मन ला दिखात हव। ये जो दिखत हे वो आलू हरे, है ना, दो चार ठन ऐसे ही लगा दे हव। अउ ओ साइड जो हे वो धनिया हरे। अउ आप मन ला एक चीज अउ दिखावत हव, वो एक दू ठन वो भी लगाए हव। ये हरे लहसुन, जो पतला सा हे वही हरे, है ना। तो मन करिस संगवारी, काबर कि मैं ऐसे फालतू बैठे रहथव, ऐसे करके मैं कुछ कुछ लगात रहथव। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अगर अच्छा लगिस हे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो संगवारी हो।